बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह के नाम तै शुरू जो बहुते मेहरबान, घणाए रहम करण आला है। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आले मुहम्मद। अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू। पुरअमन राहें चैनल के साथ अली हसन मीर। इब्ने अब्बास रज़ी अल्लाह तआला अन्हु बयान करा हैं कि जब अब्दुल कैस का वफद नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत में हाजिर होया तो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, ये कौन लोग हैं या कौन सा वफद है? उन्नै अर्ज करी, हम रबिया कबीले के आदमी हैं। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, कौम हो या वफद, खुश आमदीद। थम कुशादा जगह आए हो और थम ना रुसवा होगे ना नदामत होएगी। उन्नै अर्ज करया, अल्लाह के रसूल, हम सिर्फ हुरमत आले महीना में आपकी खिदमत में आ सकेंगे। हमारे और आपके माबेन मजर के कफार का यो कबीला आबाद है। आप किसे फैसला कुन अमर के मुतल्लिक हुक्म फरमा दे, ताकि हम अपने पिछले साथियां ने इसके मुतल्लिक बतावां और हम सब उसकी वजह तै जन्नत में दाखिल हो जावां। और उन्नै आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तै मशरूबात के मुतल्लिक दरियाफ्त करा, पीण आली चीज़, शरबतां के बारे में। तो आपने चार चीज़ां के मुतल्लिक उन तै हुक्म दिया और चार चीज़ां तै उन तै मना फरमाया। आपने एक अल्लाह पर ईमान लाण के मुतल्लिक उन तै हुक्म दिया। फरमाया कि थम जाणो एक अल्लाह पर ईमान लाण तै के मुराद है? उन्नै अर्ज करया, अल्लाह और उसके रसूल बेहतर जाणै। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, इस बात की गवाही देना कि अल्लाह के सिवा कोई माबूद नहीं और यो कि मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह के रसूल हैं। नमाज कायम करना, ज़कात अदा करना और रमज़ान के रोज़े रखना, और ये कि तुमने माल गनीमत में पाँचवां हिस्सा देना। और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उन तै चार चीज़ां तै मना फरमाया। आपने बड़े मटक्यां में, कद्दू तै बणे होए प्याल्यां में, लकड़ी तै तराशे होए लगण और तारकोल तै रंगे होए रोगनी बर्तनां तै मना फरमाया और फरमाया, इन्हें याद रखो और अपने पिछले साथी